त जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जाने माने हीरो अमन कुरैशी के नवा फिल्म आथे, जेकर नाम है भाई जीरो बनही हीरो, जेमा अमन कुरैशी भाई लीड रोल में हीरो के रूप में देखे मिलही, जेकर एक अलग ही लुक दिखत हे ए फिल्म में। ये छत्तीसगढ़ी फिल्म जीरो बनही हीरो, जेम भाई छत्तीसगढ़ के सुपरस्टार हीरो अमन कुरैशी के नवा लुक देखे बर मिलत हे। ए फिल्म के शूटिंग स्टार्ट हो चुके हे अउ 30% तो ए भाई फिल्म के शूटिंग कंप्लीट हो चुके हे। ये फिल्म में आप मन ला देखे मिलही छत्तीसगढ़ के सुपरस्टार सिंगर किशन सेन, जे भाई दबाव बल्लू में से फेमस हो। साथ में देखे मिलही भाई कॉमेडी के रूप में आप मन ला आर मास्टर, जे भाई लींबू चाट से फेमस होए हे। लींबू चाट सॉन्ग, ए भाई, ये सॉन्ग ह भाई छत्तीसगढ़ में जम के वायरल चीज, अउ शादी में तो भाई जोरदार ही जम के वायरल होए रहिसे। अउ ये फिल्म में आप मन ला देखे मिलही किशन सेन के साथ पूनम साहू, जे भाई छत्तीसगढ़ी बेस्ट सिंगर किशन सेन के साथ एल्बम में काम करथे। अउ अब पूनम साहू देखे मिलही भाई छत्तीसगढ़ी फिल्म जीरो बनही हीरो में। दुनिया बेदर्दी मया तोरे नहीं। त संगवारी हो, ए फिल्म के आप मन कतेक इंतजार करत हा, कमेंट सेक्शन में जरूर बताहा। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला ये वीडियो अच्छा ही लगिस होही, उम्मीद करत हूँ। त ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन बर नए वीडियो लेके आऊँ त सबले पहले आप ला देखे के मौका मिले।